लो कि आई माई हो गई हो दादा कतना निमन बनल बा कबे से यही त भूजत रही नतिया फंस जाता। देसीला मुर्गा के बातें अलग ह। अफसोस के ये बात बा कि मम्मी जी के खाए के ना मिली। आए जवन अभी हाल दे हो जाता नु त यही पर दुगो करैलिया के भूज देते। ई ना करेली ना दीदी के तन गसा पुंगा के दुगो भूज दी ताकत रहली कि हम ही करब ना तब से त करैली के भुजिया भूज देल रहती नु शुगर बा डॉक्टर मना कइल बा डॉक्टर के नियम के पालन ना कइला पर आ बढ़ जाई त आदमी का कहि के पतो बाइसन घर में लेकिन ओकर ख्याल बूढ़ी के नहीं से रखत कुछ कह बूढ़ी ना खयनु त एगो एथिए रहेला लेकिन का करबू मजबूरी बा अगर जिए के बा उनका त नीमक तेल जवन जवन माना कइल बा कम खाए के चीनी त साफ ना का करे बाप रे बाप जा तनी उनका खातिर दुगो रोटी सेक दही आ करैली के भुजिया बना दी भात ऊपर है जे बा उ त छुप छुपा के घर में खा लेता जहिया पूरा जान दिहन नु त हमनिए के गाड़ी दीहन कि हम जब डॉक्टर मना कइले बा तू लोग जहर देतौ जान के बाप हो बाप। ए दीदी उतार दे तनी जी भात रोटी संगे दोनों संगे खाए के बा त तोप के उतार दही आ जा तनी आटा वाली आई यही जे सान दे बैठले आ एथी क दे बच्चा कम क दे सान के दुगो मोटा के ना त लिट्टी सेक दे माना त एथी क दे रोटिए पका दे दुगो। हम तो कोबे ले ताकत रही कि जैसे कब जाई बाप हो बाप शुगर भइल बाटे तेल मसाला खइले केतना दिन हो गई आई अपने मन से दी हसना एकरा से बढ़िया कि हम इनकरा के हटा देतनी करहिए साफ कर देतनी ए बार प्राण निकल जावा चाहे कुछ हो जा ए बार त इनकरा के खा के खत्म कर दे करहिए गायब कर देतनी आहा देखे जैसे चले दा ले जाके आराम से ऐसा जगह ढुका देते इनका रखे कि खा के खत्म कर दे मैं केहू जनबो ना करे। अरे माई हो माई अरे बाप रे बाप डगर जी रे तो डगर ये मते दादा डगर जे बता फिर हमार शादी के सधौरे रह जाई अब इन तरह के खा ले तनी खास जा चाहे मत बड़ा हमरा के हरियर चीज दे तरी कहां दीदी रख दल बनी आटावा जी आ ये दादा ए कनिया नु के बबुआ रोता भातवा बना देले बाड़ू दाता तनी ओकरा के मुर्गा भातवा दे दी ई ना बुझाइलो अभी पातर रसा रहे ना काहे हटा देनी है जी का कहता ऊ काहे हटा देनी आटावा कहां का हटावनी है मुर्गावा हम अभी देखबो ना कनिया मुर्गा हटा देनी अजी अबे जाय आच कम क के गोनी है आटा लेवा कहतन कि देखबो ना कइनी है अरे हम नहीं की मुर्गा ले तार कैसे कोई कम नहीं की ले दीदी जी ई सब बात ठीक नहीं खे आदमी मर के बनाओ आ गब देखा झूठ सच ना बोला अभी तो मांगे खतिया तन के लइका मरवा बता आ कोई मछली दीदी नहीं ना लेके चल गइले अब का जाने लेके गोल बिया के का ए मझिलो आव घरे में ओकरा आव ई आदमी बनैला आवा नहीं घर में बोलत नहीं कि छोट बनी त अरे आव घर में लुकवा के नहीं खेनु धइले निकला बाहरी तो ने तो हमरे पछन कतानी हमरे काने बाड़ू हो निकला त बाहरी पहले कजी दीदी बोली कब कराई के मुर्गा का हो गइल मुर्गा हां तो हम कहे ननी आहो कनी तू ही ना बनावत रहलू अजी दी तुम बनावत रही तो ओजे धो देले रही नो अभी घर के परिवार केहू खइले बा का पलंग के नीचे नहीं कुछ चरवले 2 मिनट ना भई न कि पगला गइल बनी का कोने कहां घुसतनी 2 मिनट ना मने हाथ ना दिन में हम कुछ ना कइनी त ए बेरा चोरा ले मुर्गा की बतावा जा तू नहीं खुदैले चोराइले हइए नहीं खु हाउ धइले ही नहीं की हम धइले ही नहीं की त खाइल के आ मम्मी जी के बा तू वहां के खाई के नहीं के वहां के सुगरे बा हैं वहां के त तेल मसाला खाई के नहीं के डॉक्टर माने कइले बा ताकि मुर्गा भइल का देखी कबे से हम बनावत रही इतना मेहनत से देखी मजाक में नहीं जानू हटा देले हमरा के पागल नहीं जानू बनावत पागल हो का काहे खातिर ऐसे करल जाई मान लो के बिलारो कुकुर खाई त कराही ना नु खाई मुर्गा मछली नु खाई त कराही गाय बाटे बताओ आप कौन बड़का बिलार बाटे कुकुर से कराई टांगा के चल जाई दीदी 2 मिनट ना लागल हम आटा ले आइनी आ जस्ट गइनी है नु त गायब रहे तो हम रौरे तो चला जा
खिया देलू जा मुर्गा दूसरे के ठीक बा मिल जाओ बेरा घर में दुआर उआर हम देखत नहीं मैं बर्बाद हो ए गई कनिया का जने तू नहीं कोनो मजाक करत हमनी साथे। हम काहे के मजाक करम दीदी रौरा बुझात नहीं के हम तो कहां बना के रहो चलो देखी जता। खाए दो अब जीभ पका पानी ओड़क तो नहीं खे दूधू को कके खाई में क्या लिखान तब बाप रे बाप ये ना कहला हो जे कहले पेले रहला ओकर से नहीं रहता अब हो जाए सब्जी जलते खाए किनारा अगल में सब का मुर्गा के घर में ले कराही गायब हो जाता है आए बताओ सास के खाही के नहीं खे सास के सुगरे भइल बाटे अब बताओ ऐसन कुकुर घर में अगला के कराही लेके गायब हो गइल बाटे आए पता खाली लाग जाओ कहने बा चारू ओरे मैं जो हते बानी बाप रे बाप मैं चारू ओरे एकदम ढूंढा केने कुकुर बिलार लेके भागी मुर्गा आए केने लेके जाई ए मैं तो हइए नहीं के कराही ना नु गायब हो जाई मुर्गा कुकुर खाइबो करी तो मान लो कि आही माई आही दादा हे जा कराही के मुर्गा आइल बा निकली बारी निकली जल्दी निकली बोल रौरा के मुर्गा खाए के बटे आय मैं घर ढूंढा तटे मुर्गा खाती निकला पहले बारिया ससी ना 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 ए छोटा की मछली चौके उठा तोहरा के एकदम से लब अरे रुक जा असही रह अणसर रह ससी ए ससी जल्दी आवा नहीं आके अपन महतारी के करतूब देखो आवा तड़ो आवा का करती है का गिर कर बोल बिया हो है कराही के मुर्गा लेके खातड़ी इधर चौकी के नीचे लेके घुसल बड़ी देखी देखनी कब से हमरा के खात रही जी आए रौरा के तेल मसाला खाए के बा। अरे चाची है मुर्गा के कराही टांग के लेके खाते तो भैया कहवा तक दवाई नहीं बताई तो सुअर के दवाई हो कतटे सुगर के चाने में तोरा ठीक लागत नु रौरा बताई रौरा अब दवाई ना होई अपना पैसा पेड़ा पर नहीं खा फरो अरे बाप अपना तब अभी अब सिर से तो मोबाइल नहीं के मानत वैस कोई को बीमारी रुको हो गेठिया के बीमारी बा सुअर बाटे है का कहला है ब्लड प्रेशर के बाटे हार्ट के बाटे बताई तो अरे हार्ट के आदमी कहीं ना खाए का चाहिए ना तो किडनी हार्ट पे चढ़ जी भक दुखी ये आदमी के